हाँ। उसे दूध ऊध की कछु परेशानी हो तो एक ठो भैंसिया ले लियो, बाहर को लियो। हाँ, चाने हाँ। कबे आ रहे हैं, बताओ? तुम्हें नहीं। हैं? हल्के पावनन है, बेसाए बेसवाए आदमी, उन्हें खाना पीना तगड़ो चाने, घी दूध। चल। जल्दी पहुँचा दो तो हल्के, हाँ। बिलात को कह दियो टीका, चाहे बड़े पावनन को 10-20 को कह दियो। पीसा ही को तो करो सो। ठीक है, सो चले जाओ पावने, चले आओ, नहीं हमारा मूड़ पिरात। अब तो पिराने ही है मूड़। भाई, 4-6 दिना से सेवा कर रहे अस्पताल में, जब नहीं पिरानो मूड़। सब कछु होवे पावने संसार में। बीमारी काऊ ना होवे। अरे अब कन लगत के निरोगी काया। हाँ, ऐसी कर ले कछु। हाँ। तुम नहीं आए अगर अस्पताल में, हाँ। तो मोजो लगत तो कक्का तुम बिना सांस के हो जाते। अरे कैसी बात कर रहे हो? हम कह रहे होते। नहीं, बहुत, बहुत सारे हमें तो जैसे ही बे बाप मताई, तो जैसे ही जे बाप मताई, दो ही बराबर है। नहीं, मानत तो रिश्तेदार रिश्तेदार के काम में नहीं आवे। हैं? हाँ, हाँ। बिटिया दमाद काम में नहीं आवे, तो फिर काहे के बिटिया दमाद, बताओ? नहीं, नहीं। पीर परात में कोई काम में नहीं आवे, कबे आए? नहीं, पीर परात में तो आओ चाहिए। चलो, मत देंगे क्यों? कि वो सब कन्या लेबो आते हैं? हाँ, हाँ। उठा के ले लें सो। नहीं ले रहे। हओ, हओ, नहीं, चलो तो। आराम से, आराम से। जाको पावने आ गए सो तुम खुल गई। हओ, अंत है। अब लो 2 बजे में अउती पावने, कल ले। अरे नहीं, ऐसो कभऊ नहीं हो पे। का कहिए सो का, जब तक हम हैं, अपने तो जित्तो बस चले, तो अपन करा सकत। बस दवाई करवा सकत। नहीं, बस मतलब अपन जित्तो कह सकें। अच्छा, मुझे जान के आपकी बस चलत, मैंने बताई नहीं कहूँ तो वही बस से आ जाती। अरे हाँ, अपनी बस नहीं चलत, हैं। अपनी बस की जितना होए। अच्छा, अच्छा, अच्छा। वो तो अपन कर सकत, चाहे दवाई दारू को होए। दवाई ववाई भी सब ही धर ली थी। हाँ, सब ही थैला में नहीं। अब एक शराब वगैरह भी सब। सब है, सब है। हैं? सब है। अब कछु फल फलाई चाने आए। पाँच तो दवाई को चाने ही आऊ। हाओ, हाओ। चलो पावने। चलो, चलो। तुम तो चलो। तुम तो चलो। चलो, चलो। चलो, चलो, चलो। चलो। साधन तो है। चलो। हाओ, गाड़ी पाए, फंस तो गए हैं। जो कमरा तो बिद गओ। अरे ना, हम थैला बिदू। पावने 22 ने ताकत लगवा दी, वो टाँके टूट जाए। अरे कैसे यो ससुर जी, हम थोड़ी ऐसो करें। हाँ। तुम लगाओ ताकत। बाई कहाँ लगवाए? हाँ, लो, हम बताऊँ? हाँ। ले, हम पछले यार, तुम्हारा के कड़ा तो फिर चलो। उस साइड को साथ है। हाँ, हाँ, जाए आप हथे ले, चलो तो मत दे, मत दे, चलो। ले, साथ है यो? हाँ, साथ हैं, साथ हैं। फिर कछु तो खुद ही ले ले बजा ना। हाँ, हाँ, मत दे नहीं यो, उसे जाड़ो सो तो नहीं लग रहा हो। हाँ, हाँ। अरे, अब जाड़े आई तो तुमने लाओ है, बाएं पास हो। यही में बस जाड़े आ गई। हैं। हाँ। चलो, भाग, चलो। हवा बे हो जात, वही में संग हवा बे, वो संग भीतर हवा खराब, तो फिर दो ही चीजें हो गई कि नहीं? पावने जब तुम आए हाँ। अस्पताल में, हाँ। ऊके पहला मैंने चेक करवाओ। हाँ। 128 बीमारी करें थे भीतर। हैं? 128 बीमारी। तो ले, 206 हड्डियाँ होती शरीर में। हाँ। आप बताओ, उसे आधे से ज्यादा तो बीमारी कड़ गई। ओ का? हैं? मैं बताइए, मैं तो बार बार हो गओ। चलो, हाँ, के। खून को पानी तो नहीं बनाने लगो तू? पानी तो नहीं बनो। ऐसी डॉक्टर ने बताई तो नहीं है, हमारा मतलब जो हुआ। हाँ, बनवे बाबा सो हतो। अच्छा। हाँ। चलो, पानी इतई पा दे। किते? इतई जई चटाई सी तो बिछी। अरे, यहाँ इते नहीं। और फिर किते? इधर पंखा मंखा है नहीं, गर्मी लगे, देखो ऊपर से कमरा उड़े। सो फिर उ घर में चले तो? उते पा दे। हवा चलत होए बाएं। हैं? हवा चलत होए। तो फिर उते लो चलो दालान में, हाँ। उते चलो, दालान में चलो उते। हाँ। आ जाओ, हाँ, के। पक्की में चलो। घूम जाओ, पछल गयो ना। चलो। इतनी खाट पे पा दे। यहीं पे? हाँ। हाँ। ले। वही साइड कर ले मुड़ी सो। हाँ, हाँ। आराम से, आराम से। हाँ। साध ले, साध ले, साध ले। ले, तुम ना लग जाओ मूड़ को, तो हम गोड़े उठा दे। अब गोड़े ने तुम्हें उठाऊँ नहीं आवता, ने हमें उठाऊँ नहीं आवता, लेकिन का करे, पीर परात तो वाह। पाए बस, हाँ। हाँ। अपने आदमी के तो उठाऊँ नहीं आऊ। आदमी तो तुम नहीं इनके। अरे तब दो ही कहा पावने। हैं। तो बताओ जो थैला दवाइयन को। ले। ध्यान से धाइयो, उसमें सब दवाई को पैचा है। हाँ। सब है उसमें। हाँ, हाँ। ले, बहुत बढ़िया पावने। अच्छा सहयोग करो तुमने। अरे अब काहे ना कहते? नहीं। हम ना कहें फिर को कहे? नहीं जा तो है। हम तो तुम्हें कही नहीं ना कहे, जैसे ही जे बाप मताई तो जैसे ही बे। हाँ, हाँ। हमें तो दो ही बराबर है। नहीं, हम तो ना जा करते कि बुकाइयाँ बनी थी। लड़ी, हाँ। इतना पल्लू लगे। सो तना कोने पानी दिखाया उते। और हम तनक बाई को मूड़ दबा ले आई, दमाद से दबवा सो अच्छो न लगे। आदमी का कहें कि देखो जी दमाद से सेवा का हुआ है। नहीं, नहीं, जा तो सही है, जा तो सही है। सो धर आओ तो पानी हम अब तो पानी धर दे, देखो मूड़ नहीं दबा सकत। हैं, हाँ, मूड़ नहीं, मूड़ दबाउने के गोड़े दबाउने। देखो दमाद का दबाउने का? हैं, दमाद नल्ला पे अच्छा लगे का? नहीं, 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 जे शोभा नहीं देती, हमें थोड़ी दबावा शोभा देती। हाँ, तो चले जाते ना जो कहा है। तुम ही दबाओ, तुम ही वो ऐसे दबाओ तो है। हाँ, हाँ। हम देखें पानी वैसे बीच में। अबे बिन्नू आई होती सो बा दबा देती। अब देखो एक जने का है नहीं चाने तो। हाँ, हाँ। हैं? ले हम दबा दे। और से तो आराम है? हाँ। ठीक है ये, अब दवाई गोली खाओ टेम टाम से, सो सही हो जे औलायती। हाँ। यही में से भर लन दे पानी। ल्यो, पियो पानी पियो। मैं तो लगी का हम तुम्हारा जीजा जू गा। ल्यो, पी लो। हम तुम्हारा जीजा जू गा। मतलब ऐसी का ससुरा, तुम्हारे गाँव है भाई, तुम्हारा घर है भाई। तो चाहे दो जान में भाव, चाहे आदमी भाव, चाहे बच्चों, चाहे बूढ़ो, सबके जीजा जी हो जात फिर। पावने तो सबई के बन जात। पी लो। ये कहाँ बंदी? अरे एक बछू जो बंद भैया। लो, पीने हैं? अरे, पी ले। ये नहीं पीने हमें लगा। चलो जी, तो बनी दो छिन जाए ना, वो पी जाते हैं। और आज तो धो तो है, बाल्टी धई तो है। ले। नहीं पीने। ले तो तुम पी ले। मैं जो कर ले। अरे, तो नहीं पीने तो नहीं? नहीं पीने, जब प्यास लगे, जब पी लियो। जो धो। काय सुनो? हाँ। मम्मी के ना से फोन आओ तो, मम्मी बीमार हैं, 10 दिना से अस्पताल में भर्ती हैं। उते तो जा नहीं पाए अपन वहाँ देखबे, कम से कम घर ही चलो, उनकी हालत बहुत खराब है। 10 दिना पहले फोन आया तो तुमने अबे बताई। हम का करें, हमारा मूड खराब है तो सो हमने नहीं बताई। हमें बताई कि तबीयत खराब है, ऑपरेशन भओ। तुम का जानो बिटिया को दर्द। हमारे जी से पूछो जैसो हमें लग रहो। तुमने पूछी एक दिना कि काय हो 10 दिना से उदास? पूछी है तुमने? हमसे तो कहन लगे कि बताई नहीं है। अब तैं तो जब से आई, जब से उदास है। तू रोजीना जो ही पूछा तैं का काय उदास है। जा बताओ ते कि मम्मी बीमार है। अब सुनो। देखबे नहीं चलने? चल लेना, यहाँ का है? तो चलो फिर। चलो। कछु ले तो ले, ऐसी अरे चले मैं जाओ। बाजार से ले ला जो लेने यहाँ से। काय? तो ऐसे कहाँ ले जाने? हाँ, चलो। ऐसी कैसी खेल है ससुराल की। कुएं में धसका ना है, ना है। आराम से, आराम से। एक तो घट गया है। हीरा सी तो है, तुम पे चलाउत नहीं बना। हाँ, हाँ, अबे तक तो तिहाँ चलाउत आई। हओ। हओ। आओ, तुम आओ थे नहीं है। तूने हम उसे कहा था। दिखा दा हमने पानी। ये पानी? पानी दिखा दा हमने, पिया है पानी छिंजन खा। हओ। सही है, कायदा है। हाँ। जा कहे तो सुई तो लगी बाई, हाँ। हाँ, वो तो लगी है। कत्ती के जो, हाँ, झुन्न सो है। हाँ। सो मैं की जो दबा दे इतना। अरे, वो तो कहा है, हम बताएं। जैसे सिरिंज लगी एक दाए। हाँ। इते के, इते के, इते। इते लगी थी जानी। हाँ, इते जैसे। हाँ। सिरिंज लगी एक दाए, सो हाथ पे वो हला डला नहीं पाउत अपन ज्यादा। हाँ, हाँ। तो ये सो टंगो, सो टंगो। हाँ, हाँ, जो रहा तो वही में फिर वो इतना जाम से हो जात। वो कहा है, वो कछु नहीं है। तना जो कहते, जितना से गए सो ना तो इते बिल्कुल झबुआ। आंगन मांगन में। ऐसा का कह दे कि पी पड़ा तो बा? हैं? अब सो रिश्ते मिश्तेदार आउन नहीं हैं, देखबे तकबे। सो ना हो पाउने ताईं इते झाल लेते, दो में अच्छा नहीं लगत। हम? हाओ। अब देखो, हाथ दबने के, मूड़ दबने, सब देखियो, दमान लल्ला, दमान सास के तो अच्छा लगे। तुम ही बताओ लो, तुम बताओ, अच्छा लगा तो चलो, हम झाल लेते दावत ना। अरे हाँ। हैं? हट, हम थोड़ी दावत, हम थोड़ी दबाएं। पाप में कहाँ पाएं? हाओ, हाओ। हैं? वो तुम दबा दे। हाँ, हम दबाउत के, जैसे दबाउत के तो नहीं, लेकिन भाई पी परा तो, वा तो है कि हाओ, नहीं? हाओ। झाल लेते ना कहें? पानी, हाँ, इतनी झाल लीजिए, कहा रिश्ते मिश्तेदार से कहू कचरा से हाँ, उनके आवे से पहले ही झाड़ नहीं है। हो जा गई, फिर वो पानी मानी देख लियो, ना हो तो एक आध दो गुंडी पानी भर ले आइयो तना के। नहीं। हाँ, उतना का रिश्ते मिश्तेदार आए हैं तो देखो पानी देने नहीं आए। जैसे सुनो पाहुने, कोऊ अपने दोए से प्यासो भाग जाए। अच्छो लगे भाई, का कहें के देखो इनने पानी की लो नहीं पूछी। हैं? हाँ, वो तो सही है। अबे लेणी झाए गई थी छैयन लोग की। हैं? लेणी झाई थी, उते के वसी सराय में बनी। हाँ, हाँ, हमने कछु नहीं कहो। तो लेणी तने भी देख लियो, लेणी झारने कुल काम है। ठीक है? ठीक है, अब तो हम तो कही नहीं है आपसे कि जैसी बेबाब मत आई, हाँ, तो जैसी जेबाब मत आई, सेवा दुनिया की कर रहे। और का? उते ना बैठो पाहुने, गोड़न लो नहीं बैठो, अच्छो नहीं लगे, झार ली तुम। हैं? हाओ, हाओ, चले जा। और कछु खाने हैं? हाँ, हाँ। हलुआ मलुआ बनवा दें। को बना रहा? अब पाहुने तो हैं, ते ऊकी टेंशन ना ले के को का कर रहा, को बनाओ। ते तो अच्छो खा, अच्छी जाए कितनी टन्न हो जाए तो का करने, ठीक है? हाओ राम जी, पाहुने आ गए तो अच्छे भए जाए। हाओ, हाओ, वो का नहीं। जिंदगी में कहूँ जो काम करो तो है नहीं है, चाहे अपनो घर हो, चाहे कोऊ को ना हुए। लेकिन चलो, कोऊ को पी पड़ा तो है, नहीं तो है, कोऊ का भी नहीं है। सो कहें दे भैया, ये पी पड़ा तो मचो, कोऊ हो तो सो कछु नहीं थी, सो पर कहबे की जरूरत नहीं थी। का साढ़ू, लग गई झाड़ू? अरे हट, हाँ, हम कब लगाउत ते झाड़ू? तो बाहर गेले में डाउत सो उठा के कुन धरे थे ऐसो। अच्छा, गुलाल ऊं सही उड़ रही। कौन? जा जोन उड़ रही झाए की। अरे हवा चलाई सास की, पानी गिरने हमें लग रहा है ऐसो। हवा चल रही होती सो जो माथे पे पसीना नहीं दिखातो आ गर्मी साढ़ू। हो गर्मी। हैं। सो गिरे पानी, हैं। तनक मना हवा चलिए, हैं, तो हैं। फिर वो पानी ना को ना हो जात। तो वही हवा चलाई तो कहता हमें पानी बस नहीं निकला। हमें तो ऐसे लगा जैसे मैं से झाड़ ले आया हूँ, जो पूरा पसीना चचा है। अरे यार, पसीना गर्मी है, उसी दांद सी पई को जाने का बात है, ठंडी के दिन बताओ, दांद हुए ही हो। नमस्ते जीजा जी। नमस्ते, नमस्ते। और साई जू, सही हो, बढ़िया हो? बढ़िया है, आप ठीक हो? हाँ, आ जाए, अस्पताल में हमने तो मैं देख रहे, बताओ, 4 दिन से हम अस्पताल में रहे, दवाई का हुआ है। ये सुना तो नहीं जान सकाई थी, ये मानती नहीं है बात को। हैं? अरे अब टेम नहीं है, तुम कहीं फ्री थोड़ी है। फ्री नहीं है भैया, रिश्ते न बहुत फिर रहे थे, यार नशा साड़ू थे तो ऐसा ही है। ऐसा ही कैसे है? ना पाएगा तो देखा अब ससुराल में सो तीज त्योहार पहले नहीं आ रहा, न कोई को आ रहा, सो नहीं आ रहा। अरे तो अब टाइम मिला जब आई तो वहाँ है। अब जे आई नहीं गए। अरे जी, आज अब आओ, हैरान हो गए इनसे। हैं। जे आए नहीं है, कहते हम नहीं जा रहे। बताओ कैसे यहाँ हिम्मत आई, हम ऑपरेशन भाव जे आ नहीं रहे थे। अब रंदे ते जीजा से वाला, हमने सबका वाला हो। तो वहाँ जब तक जो बड़ो जीजा है, जब लोग को टेंशन जीजा से गप्पा बाद में मारिए, पहले देख ले मत आई हाँ। हाँ। भाग जाओ। हाँ, हाँ, भागे जाओ। हल्की गर्मी में आ गई। हाँ। बैठ जाओ बेटा, भागे जाओ, बैठ जाओ। हाँ, हाँ। कौन है क्या? जी, कहा था? हाँ। बिराज ले? हाँ, ले जे बाई चलाने क्या है? अब की हम यार तो ठीक है। हाँ। वो पाहुने तना उठ जाइए, तुम हल्के पाहुने ना बैठ जान दो। हैं? कोई सी पैसे, तो हल्के पाहुने बैठ जावे। अरे तो बैठे जावे तो। अरे हाँ, अब देखो तुम तो ऐसे का घाई घाई हो गए हो, अब नए नए रिश्तेदार। हाँ, ले। इधर भैया मूंगफलन पे बैठ जाओ, तुम ढेर पे चले जाइए। कैसी बात कर रहा, बताओ, मूंगफली पे कैसे बैठ जाए हम? झाड़ू तो मूंगफली पे कौन बैठो रोज जात, बैठ जाओ। देखो, हमने कही थी तुमसे, गलत तो नहीं कही थी। कैसी? कि नए नए रिश्तेदार आउने, हाँ। सब जने आउने, हमने कही थी झाड़ ले दोए में। अब वो कचरा फैल होते थे, अच्छो लगतो, तुम बताओ। बाबा, हाँ, हमने कब झाओ? झाओ नहीं है? तो का पाहुने तुम कूड़ा बंदी में हो, करा था का? हाँ पापा, झाड़बे तो लगे थे जीजाजू। हमने कब झाओ? झाड़ नहीं रहे थे। हाँ बेटा, सहयोग तो बहुत करो है बड़े पाहुनन ने। अस्पताल में रहा है, बाई ने अगर उन्ना मुन्ना नशा में नहीं भाव, तो पाहुने ही खींच ले आते पूरे उन्ना। अरे नहीं, पानी डालते भाई के, पानी डाल देते, जा मानत है। अरे जीजाजू, कौन आपने कछु बुरा हुआ करो? आओ तो करो है, हम तो अपनी बात मत आई सो मानत इन्हें। अच्छी बात है। नहीं साढ़ू भैया, तुम्हें आदत पहले से है सो। हाँ, नहीं, सहयोग बहुत करो है। आप तो नहीं आए, उनसे तो खूब कह रहे। अरे तो ले, टेम टेम की बात होत है। अरे दद्दा, ऐसो कछु बात नहीं है, जे झूठे बोल रहे हैं। हम कत्ते चल मताई को देखबे, हम नहीं जा रहे, हाँ कौन हमारी मत जा। कहीं नहीं, कह नहीं रहे थे। हमने कबे कह नहीं रहे थे। अरे नहीं माँ। कह नहीं रहे थे। लाओ ना, लाओ ना, कछु नहीं। देखा पापा तो। अरे नहीं, कछु नहीं। अब सही किया तो इसो मौसी को कहा जा रहा है। ऐसे ही घायल है। लड़ने नहीं हो बेटा, अच्छे रहने आओ। कहा साई जी, तुम एक दा दद्दा कहती, एक दा पापा कहती, एक कछु कहो। कहा जीजाजू, बाप कहो, चाहे पापा कहो, आए तो बाप ही। अब तो जा नहीं कहीं आए तो आई। हाँ तो कछु भी चलत। जे अच्छे केरा ले आए हो चार ठैया। का पाहुने, सांचू चार ठग्गा केरा है? हमें तो जो पता हतो कि बाई बीमार है, और जो पता होतो कि तुम खुद बीमार हो, तो हम आठ लेत आउते। अरे सांची सांची बताओ, कोनो कुत्ता न दाब लेते तो चार ठैया बचे हो जो के मुंह में न छुड़ा के ले आए हो। का कह रहे जीजाजू? सांची क्या कह रहे, कुत्ता के छुड़ा ले आओ, कुत्ता के मुंह में से। कुत्ता मुत्तन से नहीं ले आए, बाजार से ले आए, उत्ते जे ले आए हमन वाए। बस? हाओ। इतना ये चले? हाओ। अरे ले बढ़िया कहो। अरे काय जैसे तो पाएगा जी, देखियो जी, काय जे। अरे साइलेंसर में बा पन्नी छुप गई थी, सो वा हो गई जी ऐसे। ए? साइलेंसर में पन्नी छुप गई थी। अरे ले बढ़िया कहो, अच्छा। चल बे, खां तो साढ़ू भैया दो केर धर ले आउते। हाँ। लेकिन वे खाते को? हमन खाते। तुम्हारा का प्राण लगो? अरे इस तो है भैया, ऊकी तो है खबर तुम ले आए जब से बैठे। अब मैं ही जाई के लगा तब। अस्पताल में देखबे आया ना कछु। अरे ले कछु नहीं है, कैसु न कैसु आ गए कि नहीं? हमें तो लगे थे ऐसे कहो कि आओ तुम तो आओ। इन्हें तो कौन नहीं बुलाओ तुमने, इन्हें बुलाउते, मैं अस्पताल में सेवा करबे। अब देखियो, अब इतना साइब भाई आदमी, सो ई हिसाब से मैंने खुद नहीं कहा कि डिस्टर्ब कहूँ। अब मैंने की जो आगा वो बहुत है। तो काम सबके घर होती है, घर नहीं काम, हमारे घर नहीं का। वो इतना के हम तो वो हिसाब से बात है, जैसे पी पड़ा तो वाह, रिश्तेदारन में घर में पी पड़ा तो हो तो, जैसे हम अस्पताल में गए यार, 3 दिन, 4 दिन होते नहीं रहे। आओ, आओ। तो जे नहीं आ सकती कहे। अरे, कछु जा हमने कही, वो हमने कही थी, वो पानी पंगल था, देख लेती ना, बिन्नू है ना, पानी था बिल्कुल। देख लो, अब देख लो, अब तो जी आ गई हैं सो। सो अब देखियो, उनसे दबवाएं, दमान से कहा, हल्के दमान से कहा। हाँ, ये तो है, साई जू। अबे तो हैं तो। चल जा बिन्नू, तुम उठा ले आओ, तो पानी हुई गया, ना हुई गया, गुंडी रीत गई है, तो जीजा जी हों दे, भर ले आओ, तुमने कौन देखो है? कुगा ना खुद का ना। अच्छा, देखो, बचपन से तो ही रहा, उन्हें देखो ना। अरे, उन्ना खुद का जिते से तुमने उन्ना नहीं भवो तो। ए जाए में उते भान का लगो, बिन्नू उते जे कीरा पतंगिया को डाय जो नहीं है। हैं? तो साढ़ू का पहुंचा दे संगे। बे कबे गए? तो आज देख ले। अरे, अच्छो ना लगे। बे पहली दाव तो आए हैं। हाँ। बे को तो तुम गए थे यहाँ नहीं यार। तो फिर भैया हम जात। हाँ, जात की मतलब इतनी इतनी जाए आओ, देख, मुंह से काला आई है। इतनी इतनी नहीं जाए आओ, ऐसो मतलब, साहब ऐसो भाई आदमी। अरे जीजाजू, बुराई नहीं मानो। अबे नहीं मानत। बे तो पापा मजाक है कर रहे हैं, ऐसो कछु नहीं है। बहुत अच्छा हो तो आपके लाने। बहुत ज्यादा। हाँ, हमन से भी करके। चार दिन रह के तुम्हारा काम करे, तुम्हारा सहयोग करे, सब कुछ करे, तो हमारी कोई वो वैल्यू नहीं बची दमान का, इनकी वैल्यू बहुत है। अरे नहीं, नहीं जीजाजू, आप गलत समझ रहे हैं, ऐसो कछु नहीं है। वैल्यू सबकी है मालक, हमें तो दो ही बरोबर हैं, सबकी वैल्यू है, ऐसी बात नहीं है, कछु लो। हम कुर्सी पे बैठे थे, तूने कुर्सी पे उठा के बैठा जाओ। ई पे की हमने कबे कही, हम तो नहीं पे नहीं कही, मुंह फलन पे बैठ। हाँ, मुंह फलन पे बैठा रहा है, बताओ। तो तुम जैसे बड़े दमाद का हो, तो हमने ऊंचे पे हम बैठो, अच्छे लगो। हम रैक पे बैठा दो भाई ऊंचे रे। रैक पे कहाँ से, तो अपने जाने हो, छत पे भी आ जाओ, कोई दिक्कत नहीं है। हाँ, पंखा से टांग दो अंदर। देखा तो जाओ कैसी बातें कर रहे। का है साढ़ू भैया, तुम भी उल्टी भांजन लगे अब। अरे बात बात नहीं है, हम तो कही जाए, ये ऐसी बात कर रहे सो हम तो कही। भले अब पी ले पानी, चले जा। हाँ पापा, जा रहे हैं हम। अरे जीजाजू नाराज का हो रहा है, हम भरन ले आ रहे हैं। पानी पीने। हाँ। हाँ, लेता आता है भाई, हाँ, लेता आता है। बाई कछु खाबे बना दे। का? का खाने? आवन को तो दाई खूब ने, अब पति दाई मूंग की का खाने है? हाँ, ठीक है, बना देबे? हाँ। हाँ। अस्पताल में कौन ने कछु खावा है? हाँ, हम बना दे रहे हैं। एक ना कढ़ी खा ले, तुझे तो दस्त लग गए थे। कढ़ी वहीं लगे हुई है। जाके तो दाइया बनावे की, कीने कह दी के दाइया बनाउने। ये तो सेवा करबे आई का देखबे आई। अरे यार समझाओ, मम्मी बीमार है, एक आध दिन रुक जाओ। उतना नहीं रुकने, एक आध दिन चल घर चल ले। घर 17 काम रहे। देखबे आते सो चलो, घर जाने अब तो सेवा नहीं करत फिर रोजीना। रुक जाओ, आई मम्मी बीमार तो है। बीमार हैं सो रन दे। हैं तो वो साढ़ू, वो तो सब कह दे, दाइया बना दे, सब कह दे, अपन हाँ करने का। चलो आओ घर चल ले अपन हो। कह दे मम्मी से घर जाए। इतई तो आ, तो पानी, पानी तुम कहाँ लेवे भगत गए थे? अरे हम हइयाँ पे जाए। मम्मी। हाँ के, हाँ के। पानी पी लो। जा के पापा, तब हम चल लगा है। अब देखियो, रुक लेते एक आध दिन, देखियो, अब आए हो। अब तुम्हें देखियो, पता ही है कि कितने काम लगे यार। ओए, पीने? हाँ, हाँ। पढ़ रहा तो आओ। अब तुम जाने तो हमें भी हतो तो। ए पाउने? जाने तो हमें भी हतो घरे। अब तुम एक आध ना रुक लो, देखियो, अब ऐसे के बे देखियो साहब, ऐसे भाई आदमी सो हम उनकी तो नहीं कह, बिन्नू है छोड़े जाओ सीता ही। नहीं, उन्हें भी काम है। हाँ। दो जने हैं जा संग। अच्छा। नहीं, ऐसी बात नहीं है, कछु दिक्कत हो तो फोन लगा के बता देंगे। हाँ। बाकी पैसा मैसा चाने उसो हैं ही बड़े साढ़ू। हाओ, हाओ, नहीं, उनने तो सहयोग करो है। वो ये हमने कही है, बाकी तुम ना दे पाओगे पैसा, तुम ना कमाए, कमी है का पैसा की, तुम तो कमाओ, हमसे दोगुने देखने भैया साहब, बस भाई आदमी। अरे नहीं साढ़ू भैया, ऐसी बात नहीं है, वो अपन ने बस दो प्लॉट लाए थे नहीं, हैं। उमें लग गया पैसा। अरे तो पैसन की ऐसी कछु जरूरत नहीं है, और हम तो हमेशा ये करते। हाँ, हाँ। अबे तो छुट्टी नहीं है आंगनबाड़ी की बिन्नू की, सो उन्हें रवा देते एक आध ना। छुट्टी है, सो छुट्टी में भी काम रहत पापा। अच्छा। कहूँ जा फाइल, कहूँ बा फाइल, दुनियादारी की। हाओ, सतुआ मतुआ अपने घर धन ने आओ। हाओ। हैं? अपने घर? घर तो है, अब वो भी तो, वैसे तो चल रहा सब कछु। इतनी खिची जाऊ से यही बना बना का है, अब सब ऑनलाइन होन लगो नहीं। हाओ। एक आध दिन रह आओ बेटा। अब बिलात दिनन में तो आ पाउत हो। मम्मी, अबे जान दो हमें, फिर आए हम। नहीं मानत तो पहुँचा दो। इनको पाउनन को टीका कर दो, वे दो ठग्गा कुमड़ा ले आए थे बड़े पाउने से, एक ठग्गा वो धर दो, 20-30 किलो मूंगफली धर दो, मोड़ी हो खा लेत सुन भाई नन्या। हमारी तो अलग धरियो मूंगफली बोरी में, जाने तो हमें खुद ही है। हम कुमड़ा तुम्हारी सौंख किला नहीं ले आते, इनकी सौंख खनऊ ले आते, जो उन्होंने देने लगे, तुम कुमड़ा मुमड़ा नहीं दियो। हमारा का सिस्टम। अबे नहीं जाने तुम्हें पाउने, नकाइयाँ फटा दे तनक, और फिर सो 4 के महीने चले जाइयो। अरे जाने हैं, कैसे नहीं जाने, का अब भाई जाने हुए। हमें पहुँचा तो पापा, टाइम हो गया। हाओ, हाओ, पाउने तुम्हें पहुँचाऊँ था। वो हमें, अबे मूंगफली धर दे, चाने हैं। मूंगफली कितने का चाने हैं? चाने यहाँ जैसी इन्हें धाओ, वैसी हमें धर दियो अलग से, कछु में धर दियो बढ़िया, बोरी मोरी में, थैला मेला में, कछु में। अब देखियो, बे साहब इस बार आदमी, उन्हें तो टाइम नहीं है कहूँ जावे को। अब तुम तो वैसे तैसे लो निगो खेतन खेतन, और तौलिया की बनाओ झुंगी। पाउने तुम्हें लगे लाओ भी भगवान साहब 20 किलो मूंगफली जोड़ लो तुम्हें तैसे उतरे लो गाँव तक। अरे तो आपका होना धर जाता तो ढेर तो लगो, में धाओ। सो उनके कौन होता है खेती बाड़ी? आज सुन हमारी खुद भाई नहीं है, मैं क्या बताऊँ। हो जाती है साला, तो हो जाती है मूंगफली। हाँ, हाँ। लेकिन आज सुन नहीं भाई। सो हमारे ते से बीन लो सिला, हमारे ते कोई नहीं रोकत। हैं? मूंगफली हमारे ते खेत में बीन लो, कोई नहीं रोकत। कत्ते तुम तो बीना था। बीन लेकिन वही क्या है? हैं। वो सी खेत है, में भाई, पानी नहीं है, का कहेगी? ऐसे ही तो हमारा है कि हमारा तो मतलब तुम जो समझ लो कि खेत में हमने सीधी है उठा के चलवा दी। हाँ, हाँ। आओ। चलवा दी हुई। अब जे कहे जे बाई की बीमारी में लग गओ पैसा, हाँ। सो जे तुलियां नहीं है, जे तो देनी है। अच्छा। साव की। हाँ। इन्हें तो हमने अलग से बचा ले दी, हमने के हल्के पाउने तो आओ नहीं है, देखबे, हाँ, खबर लगे सो। हाँ, हाँ। सो इनकी बेहद है, बाकी तुम बिना जा को अच्छा, नहीं, नहीं, सो वही में से है जो आदमी में कछु नहीं होत। तो देखो। तो उमें से ले लें, आदमी ले लें। वो आदमी धर दियो। अरे यार, अच्छा नहीं लगे, फिर का इतनी सी ले जाए, सो उन्हें अच्छा लगेगा, तुम बताओ। हैं? इतनी सी कौन है? हमें सहम न लगे। अब तुम तो ऐसे के पुराने रिश्तेदार भी नहीं है, तो समझो बात। उन्हें एक काम करो, मूंगफली हमें धर दे, इन्हें धर दो हमारा कुमड़ा, जो मकई है। तुमने 10 दाव के लिए हो कुमड़ा की, तुम ले जाओ अपना कुमड़ा। अब बाई बीमार है, सब खाने नोनिया। और हम तुम्हारे ये लाना ले, अभी वहाँ आदमी का, हम तुम्हें ले आए, जो हम आते हैं तो ले ले। अबे तो उनके तक के आनी हते, अबे दुकान से ले आए। अरे तो जी पे जो नहीं बनो। पापा, हमें कछु नहीं चाहने। हाँ। अरे हाँ, वो बेटा तुमको रोज आओ तो। हाँ। रुको तैं दो बैठे, हम तैं हाथी चावल ले आते हैं। आओ, हम कह दियो। जाने तो है ही। दवाई तो कुल्ला होते, मने आई जांचें सब कछु। हाँ। देखो, अब तुम्हें दिखाएं, थैला में सब्जी नहीं, देखो जांचें। तुम कहो कि हम तो चाहते हैं, ऐसे नहीं डरे, इनको पूरा करवाओ हमने सहयोग। अच्छा। पैसा टका से लेके सो है चीज से, उन्हें जब हो लगा हो जे, तो हमें दे दें। अब क्या तो है मूंगफली बेचने से? नहीं दें सो का होत का है? अब भाई हम तुम्हारे हिसाब से वह आदमी नहीं है। हाँ। हाँ, हम पे तो जो बना सो तो कह देत। पथरी गया हती। हाओ। कुल बढ़िया थी 35 mm की। भाई तो बात है। 3 दिना तक पेशाब छिकी यही पाउने बाई की। 3 दिना? हाओ। मैं बेजी बेकी तो बेटा गई थी। नहीं, पथरी में छिक जात। असंग हवा बे को समझ में आओ, कछु हाथ गोड़े नहीं चलते। हाँ। हाओ, कौन एक चीज है हती? नहीं, तुम हते तो हमें तो पता तो कि तुम हो। कोनो दिक्कत नहीं आए। बड़ी आफत बित गई थी पावने। हैं। जा बिती थी कि अब नहीं जीगत। अरे ऐसो कछु नहीं है पापा, सब ऊपर वाले की कृपा है। चलो तो ले हो, चल बहो। हाँ, हाँ। चल ले साढ़ू। अरे यहाँ चल रहे हैं। अरे तुम जे जांचे मांचे धर दे ले। धर देबे तो अभी नहीं जाती, पहुँचा देबे तो धर ले। जा बिनती कही। हाँ। आप रुको तो हमें इनकी बड़े हल्के पावने की कह दें तो विदाई। अरे बे संगे ही चले ले हमारे वहाँ, कोनो बात नहीं है। तुम तो संगे कौन गाड़ी पे बनने आए हैं? अरे हम अपने वाहन से चले ले। हाँ। लेकिन हाँ, सही है, संगे ही निपटा दे जो। उन्हें जाने ना हो सिला जब वो हमारी है। उनमें तुम्हारा कुछ नहीं आवे। अच्छा। जा देखो बिन्नू, हल्के बिन्नू, हाँ। इमे जा देखो, वो इधन की दाल धई, इतना मूंग की धई है। हाँ पापा। हैं, सो मंगवा मंगवा बनावे, हाँ। हाँ। हो जाए। जे कहा पापा तुम धावे लगे, किते कहा ले जा, किते बने हो तो संगे। दाल तो चाने थी, दाल की तो बड़ी हैरानी है अपने घर भी। मूंग की वो जो जो की मिल जाती बाबा सारी हती। एक थैला और है दे। कौन से मौसम ही तो है, क्या हुआ सुनाती क्या से? आवाज सुन, कहाँ जा पा, कहूँ टेम ही नहीं मिल पाओ। तो लेते तो दाम हो ही जा तो पाओ दाव। अरे सब तुम्हारी धर दे, ऐसे कछु नहीं है, जैसी इन्हें धर दे, वैसी हमें धर दे। इतना तो तना का बची थी। बिन्नू लाख बची थी, सो हमने उनके धर दे कहा है। हाँ। अब बड़ी बिन्नू नहीं का है? आए तो बिन्नू बा, मैंने कहाँ कही के बिन्नू नहीं, मुँह तो दो ही बरोबर है। हाँ। आओ। मूंगफली धर दे। लो। और का, एक काम का है जो? लो, हाँ, तो बताओ नहीं, हाँ। आओ। राम पहुँचे। राम। ठीक है बिन्नू, वो जा कही। हाँ। अगर वैसे दूध दूध की कछु परेशानी हो तो एक ठो भैंसिया ले लियो, बाहर को लियो। हाँ, अरे चाने हाँ। कबे आ रहे हैं, बताओ। तुम्हें नहीं। हैं? हल्के पावना है, बेसाए बेसबाए आदमी, उन्हें खाना पीना तगड़ो चाने, घी दूध। तो सबका चाने, दूध की हैरानी तो इतनी कहा ही तुम्हें बताएं हम। अब तुम्हें करने जाए कि पल्लेदाई है, कहा घी दूध नसाएं। हाँ। पल्लेदाई में बहुत मेहनत लगा, सब सही हो सी कम जो इसी हो गई। और क्वार्टर पिएंगे तुम्हें, वो में ताकत आउगी। सो अपने देखो बिन्नू लो हंस के जी आएगी, देखा। अब तो उनको चला था, तुम्हें तो ऐसी है कहिए। ठीक है, तो उठा लियो। नहीं, तो कब बता दे हमें, कब हाँक ले जाए वा? का? भैंस कब हाँक ले जाए, बता दे हमें। एक थाऊ है सुबह तो हमने कह नहीं दी हल्के पावना ना। अरे हाँ, सो अब है नहीं तो इतने भी दूध घी की तो इतनी कहानी गई, एक दिन मठा मांगबे का, सो बोलो ही दाओ तो एक जन ने। अरे हाँ। आज तो मैंने की भैया मैं देखत मैं से। तो तुम्हें जो नहीं हुआ कि आज मैंने ये तन गइयां छोड़ दी, तुम दो ठऊ बांध लेवो, उनकी सेवा करवो, घी दूध मिलवे। तो जो नहीं तुम पे हो। शाबाश मान खान, सही है तो गइयां, उन्हें घाई खा चाने, अब खुशामन जाना हो तो किसी हम यहाँ कह पाउने, ना कह नहीं पाउने। भैंस में तो भाई एक आध आदमी लगा, आदमी, हाँ, आदमी लगो है। ठीक है, तो ले बेला मना करो। सो बता दे हमें, उकी बता दे भैंस की का के है। हाँ, हाँ, भैंस में पावने हो जान ले एक आध बे, कब 20-50 साल में, हाँ। सो बाद में तुम ले जियो। तो फिर तो मैं से जाऊँ नहीं, आऊ पाई से। ऊपर से का है? जब 50-60 साल की के जो रहे हम। अरे तो हम तो कहते, वो मो बेटा जुग जुग जीवे, 1000 साल जीवे, मैं तो चाहती है कि जियत रहा है, मैं अपने बाल बच्चों की ये बुरा लगा बेटा। ले उठाओ तो ले जाओ। अजय छिया है जैसे जौन जे, तो छिया ही ले जाते हैं, का छिया ही ले जाते हैं हम। और उनमें से में तीन नंग हैं जो। हाँ। सुबह तीन ही बेका के बाई की दबान में लग गया पैसा। बे तो बेके ठाड़ी नंग बस आ नु या खटी घाक बे। हाँ। बे तो मैंने इतना जाता नहीं बैठ डाई दी। तो ऊपर वो तो घबा तो कब नहीं घले बे? हमने घलवाओ नहीं तो मैंने की के आदमी कान लगा दे के लायम हो जा। हाँ। हमने की मैं तो जबान दे दी कि तू है भाई सो भाई। ऐसी बे तो दिया। अरे एक आध बकाई जा लो। अबे तो मुश्किल है पाहुने। हाँ। फिर देखो बे कभू 20-50 साल में सो फिर ले जियो। हैरानी हती सुबह कही। काहे की? छिंगन की। सबकी है वो तो। छिंगन में हैरानी तो होत है, मैं जब देखो जब छिंगन में बेदुआ। अरे नहीं, वो चीज दूध की हैरानी हती, हमका छिया को हो जाते भैया, भैंस को नहीं मिला, भैंस को नहीं मिले उसको। काऊ साड़ी छिया को दूध कुआ लगाऊ। देखा तो उनके बुकेलू तो पलट नहीं, पेओ खराब है, पाहुने जब पेओ तो है खराब। हाँ, सारे पे की ले लीजियो कि हमसे 5-10 हजार की तो आ जाने हैं। जोन की तीन तीन ब्याज बा ले लीजियो। ले तो पाहुने बिलम नहीं का था जो कुमड़ा। जे इनको कहा करने की था, हाँ। ले जाने, अब तुम कौन रोज आया हो तो। जी नहीं चाहने। हाँ, अच्छा, ले ले थे। दे धावा मूड़ पर दे दे हमें। तुम कहाँ देखे तो हो? हम आई नहीं। हाँ, हाँ, नहीं की, हाँ। तो पे हम आई। का तुम्हारी? वो ही है, मूंगफली की। तुम्हारी, हमने कबे कही कि तुम्हें धैन दे रहे हैं? हैं। हाँ, हाँ, तुम्हारे लाने नहीं है। हल्के पाहुना ने ले काओ साड़ू जा कही। हाँ। चलो, आओ बिन्नू। किते को भाव, टीका किते को भाव? जोनी बा 500 को। हैं? हाँ। देख ले, तुम्हें का दिखा नहीं आका? 500 को? हाँ। सास को हम 20 रुपया को। तो भैया, ये को हमें का पता? तुम जानो। हैं? इधर आओ। जो हो नहीं सकत, हमारा दिमाग खराब होगा भाई। का होगा? हमें जा बात नहीं जमी भाई अब। बात तो बताओ। नीचे धाओ बोरी, धाओ नीचे। अरे, कछु कह दी का तुमने? हमने कछु नहीं कही पापा। नहीं, मतलब, वह है चीज बर्दाश्त, हम देखा जाए जब से यहाँ है, जब से हम लगे हैं बर्दाश्त करबे, लगे हैं बर्दाश्त करबे। अब कहूँ इतनो बर्दाश्त नहीं कर लगा तो तुम करवा रहे। का होगा, हमें कछु बात नहीं, मतलब कि हम 4 दिन तुम्हारे संग अस्पताल में रहे, दवाई करवा रहा बाई की, पैसा टका लगवाए, तुम्हारी झाड़ू लगाए, तुम्हारी छिंजन का पानी धर रहे, भैंस होने दे रहे तुम, दान होने कर रहे। हम तुम्हारी थ्रेसर करवाबे आ जाबे, हम तुम्हारा सब कछु के आ जाबे, जो बड़ो दमाद हर चीज खाए रहे तुम्हारा। मूंगफली तुम उन्हें बांध रहे। सब देखिए बे, अबे तुम्हारा भाई वो आज हाथे से दवाई हमने लगवाई तुम्हारे लाने, बताओ, डाबे खाऊं मैं। दवाई न दे रहे। समझ में नहीं आओ कछु। सुबह अबे देखियो, नए नए तो है अब आप। हम अपने घर से दो ठैया कुमड़ा ले आके, चलो बाई के लाने पाएस का हो गए, तो हमारा कुमड़ा तो मैं ना देवे लगे। काऊ साढ़ू? हम करें और दूसरे के लाने सब कछु लगे देवे। मतलब, हल को पावनो तुम्हारा सब कछु, हम कछु नहीं। अरे तो जा की ना कही कि तुम कछु नहीं। कैसे नहीं कछु? जो समझ में नहीं आओ, 20 को टीका हम आओ और 500 को उनको। सब देखिए, तुम्हारे ब्याह हो कै सालें हो गई? क्या हो गई? 14 सालें हो गई। सो? तो जब से तुम्हारा कहता बे पहली दूसरी दाएं आए, तो मान सम्मान नहीं रखने आओ। तो बराबर रखो, दो जन को अंतर रखो ना। जोड़ो तुम्हारा टीका को 20 को। अरे यार, सही का पैसा तो लेने आओ, पैसा तो लेने आओ, का कही? हाँ। जो नहीं हो सकत। का हो, तुम्हें जो ही ना कहो कि हम तो मान सम्मान था वो है, और तुम्हें तो लाए बे हाँ आ गए। लाए बे हाँ। बे जब से यहाँ एक शब्द नहीं उनने बोलो, इतने बुरा नहीं बोले। बे कैसे बोल दे भाई, उनको पूरा तुम देख रहे हो, उनकी सेवा कर रहे हो, उनको सत्कार कर रहे हो, स्वागत कर रहे हो। बे भैया तुम्हारा पावने हुआ हमको, हम पई। पई का, हाँ? हैं? सही। हाँ, तो सही तो होगा भाई, तो बात है। नहीं, सही पावने हो तुम, जा कही। हाँ। हाँ। तो सांसी बात है, कह, सही तो कह ही रहे। तो जितने ना कि तुम बे हो जाए, तो फिर ऐसे उनको धीरे धीरे कम होने लगे। का होने लगे? टीका तुम इतनी का नहीं समझा? हाँ, नहीं समझने ना हमें। हम कहो 500 को, तुमने आज लोग कहो 500 को। तो जब नहीं चलते, जब 500-500 के। नहीं चलते। हमें तो भैया कुआं कले वाला बहुत, तो मैं तुमने 100 रुपया में निपटा दो। इनको टीका 500-500 के हो तो गए। साढ़ू भैया, उ जमाने में 100 भी बहुत हते। हाँ, तो बा, इन्हें को समझावे? 100 रुपया की कीमत हती 14 साल पहले। कुदवन की तो मैं रोटी खात तो जबे, कुदवन की, राली के चाव। अब तो नहीं है कीमत 100 की, अब नहीं है 500 की कीमत, अब तो दे 500। तो अब आज जो क्या है बात, पैसा बाई भी नहीं है, बात जा है क्या? एक बड़ा तुम्हारे लाने होगा, एक हल्को होगा। का होगा, का बतकाव कर रहे? कछु बतकाव नहीं हो रहा, बड़े पावने नाराज हो रहे हैं। बे हो रहे तो हो जान दो, हल्के तो नहीं हो रहे नाराज। हल्के नहीं हो रहे नाराज, उन घाई तो सज्जन आदमी नहीं है, ये उधम कर रहे बड़े। जल्दी पहुँचा दो तो उन हल्के हो। बिलात को कह दियो टीका, चाहे बड़े पावनन को 10-20 को कह दियो। 20 ही को तो करो सो। ठीक है, सो चले जाओ पावने, चले आओ, नहीं हमारा मूड़ पिरात। अब तो पिरानो ही है मूड़ भाई, 4-6 दिना से सेवा कर रहे अस्पताल में, जब नहीं पिरानो मूड़। तो नहीं आओ तो तुम्हारा कौन रिश्तेदार आया होते इते? तो जब तुम ऐसे चले आने नहीं आते पावने। तो हम नहीं जानते का तुम ऐसा कहने लगे। अरे कि एक दमाद का सब कछु है, एक दमाद जो सब कछु कहबे लगो, वो कछु नहीं। अरे तो जैसो नियम हो तो उसी तो हुज्जे। का नियम है? अब तुम पुराने नहीं हो गए, सूधा तो नियम है। हाँ, होगा पुराने। अबे उनके ब्याह पुराने होगा तो दमाद नहीं कहा होते। तो कमान नहीं है, मैं पाँव नहीं पड़ रहा, तुम बताओ कि नहीं माना तुम्हें? हैं? नहीं, हमें पहुँचा। पुराने होगा तो कहो, पानी धावा, झाड़ू लगवा, सब कछु करना, कहीं फटवा है, पुराने हो गए तो। अबे 2 साल है भाई उनके ब्याह वहाँ। केवल तुम तो जान देखो, जा केवल दांती करो। हाँ, जब वो हम आता जाने। हमें खुद चाहना तो होते नहीं चाहिए। किते? होते नहीं चाहिए। तुम्हें और हो जाए इंतजाम। कहाँ से? सिला बीन लियो। आओ बीन लियो सिला। अबे कहाँ से होत? सिला बीने नहीं। चले जाओ, गेल गेल बीनत जाओ। अबे कितनी टाइम है? अबे ऐसे तुम चाहो कि बोरी भर बीने तो दो बोरी बीनत जाओ। आज वरना कछु ना सूखे में पटाड़ आई। ये दही में से ना दियो। दही तो बेका गई। बिक गई जो, इन्हें कहाँ दे आप, हम तो जाके। तुम जो बताओ, हमने तुम्हारे यहाँ ढेर में से भई, इतनी राव में, तुम्हें भाई देखो। तो यही में से आदि दो ना, दो ही दमाद तुम बराबर का नहीं लेकर, भाई उन्हें अगर मूंगफली दिया तो हमें भी देवा दी, उन्हें दाल दे रहा हुआ दिन की मूंग की तो हमें दो। आदि चाने। उन्हें 500 का टीका कर रहा तो हमें 500 का करो, हम तो कोई को ना करो, हमको जाके 10-10 करो ना दुनिया को, हम क्या का? नहीं, आदि आदि कह दें। करो आदि आदि। टेम लगने। का? अब देखो हम जो सोचत, पापा ने पूछ दे दी। मैं जो सोचत तो कि फोन लेते सो बिजी, हल्के पावने ले जाते, बकला ले जियो तुम। ऐसी होत आदि आदि, कैसी कह रहे हैं? का जे ले जा बकला सो का है? बकला खेबे, अफसर आदमी। वो हम खा लें बकला, हम कछु नहीं, हम लेबर आदमी। अरे तो दांती ना कहो, ठीक है, ले चलो पावने। चलो। तुम्हें तो जाने हो सो जाओ, रुकने हो सो बाद ही को लाई गया। धावा दियो बोई। बाद ही को लाई गया, सो नकाइयाँ फटी मिलवे। किते? उते। नौका नहीं लगे तुम्हारे, सुन लई। नौका की बात। दमान, दमान जैसो राखेंगे। अरे तो तुम्हारी जय हो, ना हो तुम्हारे पाँव पे। हाँ। हैं? हम तो कही गया है कि जैसे पी परात में। नहीं देना हमें अपनो कुमड़ा, हम कह दें। भाई, जे कौन सी बात हुई? जे कौन सी बात भाई? हुई है तो बराबर को हिसाब हुई है। और जे साई जू सुन लेबे। अरे जीजाजी, हल्ला नहीं करो, आप ले लो, लड़ो नहीं अकेले। का? लड़ो नहीं। लड़े की बात नहीं है साई जू, बात सम्मान की है। तुम खुद बता लो, सम्मान की बात नहीं है क्या? भाई, जैसे इनको 500 का, हमारा 20 को, जा कौन सी बात भाई? अरे यार साढ़ू, सम्मान शादी से होता है, पैसन से नहीं होत। तुम तो यही बात कर रहा है। तो तैं कहा 20 को, हमारा 500 को होने जब जाने हम कि हाँ भाव हमने कछु कही का उनसे, बे जित्ते कहते हम उत्ते में खुश थे। तुम्हारा घाई तो नहीं हम कर रहे हैं। अरे तुम बम कत फेंको, अगर जिन्ने हमारा 500 को तुम्हारा 20 को हो, तुम्हें तो लग जाए क्या कर। अरे जीजाजी, पापा कह दे भाई एक दाईं, हमने कबहूँ कहो है ऐसा तो बता दे। करो तुम। कबहूँ नहीं कहो, ना कह सकत। भाई जे नहीं, जे तुम्हारा कदम है ना। नहीं, ऐसा। मतलब हम चार दिन अस्पताल में डरे रहे संगे, है तुम्हारा कौन भी दिक्कत आई, आधी रात के फोन लगा तो आधी रात के हम इनके घर आ गए थे। अरे तो पावने। हमने कभी बाप मताई में फर्क नहीं समझो, हमारा बाप मताई जो तुम्हारा बाप मताई, लेकिन हमारे संगे हमारा 20 को ठीक है, तुम्हारा 500 को। अरे तो तुम्हारी जे हो जे आए, 20 मिनट का बैठ भी आए और जान लगे तो 500 को ठीक है। और हम 8 दिन से रहे, तुम्हारा काम करे सब कुछ, 20 को ठीक है। वाह रे वाह, धन्य है। अरे तो पावने तुम हो यही हो, जिसने किया है, उके कहूँ मिलो नहीं है, और जिसने करो नहीं है, भाव नहीं देते मैं सबको, तुम सब कछु समाज फिर रहे। मैं तो जा बिनती कही, तुम हो जा बीमार सो, हम तुम्हारे संगे रहे हैं 8 नहीं 10 दिन, और का कह दें भाई, इतना ही होत। जे हुइयाँ बीमार सो इनके ते रहे 8 दिन। बे कबहूँ हो ही नहीं सकत, उन्हें हमारी उम्र लग जाए, तुम्हें लग जाए, मतलब कि दूर लोग या कहीं। हाँ, हाँ, जैसे इनके ते कोई बीमार हुई तो 8 दिन रहो, रहो तुम तो। बे आ नहीं आता, उनके ते रहो। अब पी पिरात हो पावने जैसे। बे कह नहीं आता, तुम्हारा पी पिरात है, बे आओ तो तुम जाते। अब बे अफसर आदमी, हम बताओ तुम जाते। हाँ, बे अफसर आदमी, हम तो भाई पल्ले रहा है। अरे तो ना, आज नहीं हो, ठीक है, हम आए पावने ने पहुँचा के, चलो तुम नक्कू फटा ले, फिर कछु भोजन पानी बनाओ, ठीक है, चलो पावने। अरे जो नहीं होने ने, हमें रुकने नहीं है, सुन लई, हमें जाने हैं, या तो मूंगफली उते जे सो इते जे, और उते अंत उते नहीं जे सो इते नहीं जे, सुन लई, एक फैसला कर लो अब भाई, चाहे वो जाएगी दिन खाए आओ, अंत भाई आदि आदि खाओ, इसके अलावा कुछ नहीं होने। अरे जीजाजी, आप ले लो, लड़ो नहीं। का ले लो? मूंगफली आप ले लो, लड़ो नहीं अकेले। उनको मन तो कावे हमें देवे को, हम तो बात तो सम्मान की विधि ना। दे दो पापा, लड़ो नहीं अकेले, हमें नहीं चाहने कछु, दे दो। तुम्हें नहीं चाहने, इन्हें तो चाहने। तुम्हारे ने कसम खाए ने चाहने इन्हें। नहीं बोला है ना, बोलो देखो भाई, जो ना कहो जो। हम सांस ये कह दे सो भाई तो लगता ही होत। ये खसम सांस बात, सांस बात बुराई लगत होत। अरे जीजाजी, हल्ला नहीं करो, आप ले लो, ले लो। बिध ये, अब सम्मान की बिध ये है, जितना हमारे 500 को है, इनको 20 को हो जाए, सम्मान की बिध ये है। अरे छोड़ो। इन्हें भैंस, इन्हें भैंस, हमें दूध की है नहीं, हमें कछु नहीं, उनको डेली से बदल दूध रोज ही ना। अरे जीजा। यही से तो बे कमजोर हो गए, गाय को खेस हो जाएंगे, तई हो जाए तगड़े। गाय कब से दूध देने लगो? भैंस दे जोन जाए। हमें नहीं है दूध की जरूरत। जो दिन रात मेहनत कर रहे तो कोई सी बैठे। हमें नहीं है जरूरी, हमें ना घी की जरूरी नहीं है। हाँ, हाँ, तो कर ले, कर ले, तुम्हें 60 साल में दें। पापा, हमें नहीं चाहने, नहीं खो दे दो। हल्ला नहीं करो। तुम्हारा तो कहा यार, तुम्हें तो कहना ही है जा। अरे, ऐसो कुछ नहीं। बे, कह दे, जब जाने हम। कह दो कि नहीं चाहने। तो भाई, हमने मंगाओ हो तो बता। तुमने मंगाओ नहीं है, हमें मंगाओ ना पड़ो, फिर भी नहीं मिल रहा। हम जाई तो सम्मान की बात भी थी कि तुम मंगा नहीं है, तुम्हें भी वो पत दे है। वो हमें मंगाए भी नहीं दे रहे। तो तुम मंगा का है? वो पत के देते तो मंगाऊ दे ही ना। अरे वाह। देबू, देबू, तुम्हें देबू। टाइम लगा तो। बड़े यहाँ गम खाने आउत। खा ले गम ही तो खाएं जब से। हाँ, ये क्या गम खा कहते जो भाई बीमार आई होता, मतलब हम जब जानते कि भैया हमें मूंगफली नहीं दे, हमें दाल नहीं दे, तो हमें कछु नहीं दे, हमें कोई पठौनी नहीं बांधे, नहीं बांधो। टीका तो कहते सम्मान से बड़े को बड़े जैसो, हल्के को हल्के जैसो। भैया, तुम ताई हो, तुम घाय जैसे हो, सबई तो है तो तुम हो, तुम नहीं है घाय जैसे, तुम भैया कुआ। अरे तो हम हैं लेकर, तुम तो जैसे 8 दिना से हो। तुम दमाद, हम दमाद, फिर का अंतर होगा? अच्छा, मैंने कछु मानो, देखो तुम्हारे पाँव पर, इनके पाँव पर, मैंने कछु कम लेखो। इनको टीका कर, हमारा टीका कर, लेकिन जो टीका के संग देत हो, उसमें अंतर है ना। उते सम्मान में कमी हो गई बस। तुम खुद जानो। काय को? बोई, ये तो जाओ, चल हो गई। बोई नहीं जाई, जब तक हम कहे, जब तक नहीं जाई। और कुमड़ा तो हम ले आए थे, तो सास को चाहे हम कुत्ता ना खुआ दे फोड़ के, लेकिन कुमड़ा जा नहीं सका, हमने कह दी कहाई। जब बात तो तुम जाने आई को। सम्मान चाहने हो, सुन लई, सम्मान नहीं मिलो, सो जैसे हमने 4 दिन अस्पताल में बिताए, हमने जो हैरानी भोगी, हम उके पैसा ले ले हर चीज के जितने हमने लगाए हैं, और जैसी बीमा आती वैसी बीमा कह जाएगी, तो पथरी पेड़ दे भीतर, सुन लई। अच्छा, ऐसो होत, जाएगी तई घुस जात पथरी। तो भाई तुम देखो ना, तुम समझो वो बात का, काहे नहीं समझा? कि एक दमाद को 500 का टिका, एक को 20 को, जे बात कहाँ से हो गई? बताओ, तुम बताओ। कह दें, तुम आओ कह दें। कबे कह दें? अब्बे करो ना। अब। ने अब्बे माजे ना पठौनी, ने ना जे पठौनी। भाई एक का पठौनी बनाई, एक का कछु नहीं। जा कौन सी तुम्हारी बात सही भाई? और ऊपर से बीमा बाई भी जा कह गो, उनको कह दियो बिलात को टीका, बड़े पाहुनन को तो 10-20 को कह दिए। अरे तो बस तुम्हें ज्यादा मानत, घर को मानत। ज्यादा मानत, ज्यादा मानत होते तो ज्यादा देते। पैसे ही दे से सब कछु होत का। हाँ। आत्मा को लगाओ होत एक, कि नहीं होत? सो इनसे नहीं कहा फिर आत्मा को लगाओ। उनसे है। तो फिर उन्हें कह ज्यादा को टीका, ज्यादा पठौनी। तो कब से जात के भैया नए हैं? नए हैं, सो नए को कब से लग गए कि नए के ज्यादा चाहने? फालतू की बात कहने लगा। लो, हम नहीं दे मूंगफली। पुराने की बात कहाँ से आ गई? ना दे मूंगफली, ठीक है? अब संतुष्ट हो, नहीं बाने पठौनी। ठीक है? आओ। एक आध नमाइन धाया वो हल्की पाउने, हम घाय कछु से आबू। ठीक है? ले हम पहुँचा दे। ठीक है, तो ले हो जब आई, हैं? हाँ, हाँ। ठीक है बिन्नू, हैं? हाँ, कह जाइयो। जीजा जी शांत हो जाओ, हम नहीं ले जा रहे कछु। ठीक है, ले हो अब जब आई। तो होगा शांत, नहीं ले जाओ तो हम नहीं ले जाए। ले हो जब आई तो ले। चलो आ, चलें। चलो। हाँ। चलो आ जाए, हम तो अपनी बहाने से क्या को तुम्हारे पे जाने। हाँ। तुम्हें लुआई कुआ जा रहा हो। नहीं लो, आओ चले। कछु नहीं ना, आज नहीं होंगे तुम पाउने, उन्हें काबे न कहेंगे फटाउने बिलात काम है। ये नौ काहे लगे तुम्हारे? नौ, अब देखियो पी पराते हैं। पी पराते हैं सो अपना बुला ले। पी परा तो। पहुँचाया हमने, बिन्नू है ना, पहुँचाया हमने। हाँ, पहुँचाया। हम खुद चले गए। हमें नहीं है जरूरी।